नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। इक दुखद समाचार जेह्ड़ा पुंछ थमां सामनै आवा करदा ऐ कि पुंछ च जेह्ड़ी इक गड्डी जेह्ड़ी हादसे दा शकार होई गेई ऐ ते ओह्दे च जेह्ड़े 10 लोकें दे जेह्ड़े मारे जाने दी जेह्ड़ी खबर जेह्ड़ी सामनै आई ऐ ते करीब जेह्ड़े 1.5 दर्जन लोक ओह्दे च जेह्ड़े जख्मी जेह्ड़े दस्से जा करदे न। एह् जानकारी जेह्ड़ी सामनै आई ऐ। पुंछ दे साबजिया इलाके च एह् जेह्ड़ी घटना ऐ पेश आई ते इस हादसे च 10 लोकें दी मौत होई गेई ऐ ते तकरीबन 1.5 दर्जन जेह्ड़े जख्मी जेह्ड़े दस्से जा करदे न। जि'यां गै इस खबर पुलिस गी मिली, घटना दी खबर जेह्ड़ी, तां पुलिस मौके पर पुज्जी ते जख्मियें गी जेह्ड़ा पुंछ अस्पताल च जेह्ड़ा भर्ती कराया गेआ ऐ। जानकारी दे मताबक जेह्ड़ी जानकारी ऐ कि साबजियां थमां इक मिनी बस जेह्ड़ी मंडी बक्खी जा करदी ही ते इस्सै दौरान जेह्ड़ा ड्राइवर पासेआ ओह् गड्डी बेकाबू होई गेई ते बेकाबू होने करी ओह् इक जेह्ड़ी सिड़क हादसे दा जेह्ड़ा शकार होई गेई ते इस हादसे च जेह्ड़े 10 लोकें दी जान जेह्ड़ी उठी गेई ऐ, उ'नें तोड़ी जेह्ड़ी खबर जेह्ड़ी सामनै आई ऐ। एह् जेह्ड़ी पुंछ थमां जेह्ड़ा साबजियां च, एह् साबजियां इलाका ऐ पुंछ दा, उत्थै जेह्ड़े एह् हादसा पेश आया ऐ। फिलहाल किश विजुअल न जेह्ड़े, ओह् बी तुसें गी दस्सने आं। हाय, साबजियां च पूरा जेह्ड़ा घटना जेह्ड़ी पेश आई ऐ, जेह्ड़ी गड्डी, इक मिनी बस जेह्ड़ी हादसे दा शकार होई गेई ऐ ते ओह्दे च जेह्ड़ा 10 लोक जेह्ड़े मारे गे ते एह्दी खबर जि'यां गै सेना गी लग्गी ते होर जेह्ड़े मकामी लोकें गी लग्गी ते ओह् मौके पर पुज्जे ते उत्थै जेह्ड़ा बचाव अभियान जेह्ड़ा उत्थै शुरू कीता ते बचाव अभियान दे दौरान उ'नें जेह्ड़े जख्मी हे उ'नेंगी हॉस्पिटल पजाया। पुलिस बी मौके उप्पर गै ही ते जेह्ड़े जिं'दी मौत होई गेई उ'नेंगी बी जेह्ड़ियां लाशां, ओह् लोथां जेह्ड़ियां उ'नें बाह्र कड्ढियां। एह् जेह्ड़ी जानकारी जेह्ड़ी सामनै आई ऐ। एह्दे बाद गै उपराज्यपाल जेह्ड़े मनोज सिन्हा होर, उ'नें जेह्ड़े इस हादसे पर जेह्ड़ा दुख जेह्ड़ा जताया ऐ ते उ'नें जेह्ड़े लोक जेह्ड़े मरी चुके दे न, उं'दे घरै आह्लें गी 5-5 लक्ख रपेआ ते जख्मियें गी जेह्ड़ा 1-1 लक्ख रपेऽ जेह्ड़ी सहायता राशि जेह्ड़ी देने दी ऐलान जेह्ड़ा उ'नें कीता। इक दुखद समाचार जेह्ड़ा पुंछ दे साबजियां थमां एह् जेह्ड़ा सामनै आया, जेह्ड़ा उत्थै सिड़क हादसा होआ ते सिड़क हादसे च 10 लोकें दी जेह्ड़ी मौत जेह्ड़ी होई गेई ऐ। एह् जेह्ड़ी खबर हून तोड़ी जेह्ड़ी सामनै आई ऐ। किश विजुअल जेह्ड़े दक्ख जेह्ड़े सामनै आए न, ओह् जेह्ड़े तुसेंगी दस्सने आं। हाय, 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 हाय। स्कूल आह्ले बच्चे, स्कूल आह्ले बच्चे, स्कूल आह्ले बच्चे। एह् जेह्ड़े दक्ख उत्थुआं सामनै आए हे, जेह्ड़े पुंछ थमां सामनै आए हे, ते एह् जेह्ड़े तुसेंगी ओह्दे बारे च जेह्ड़ा हादसा होआ, ओह्दे बारे च जेह्ड़ी जानकारी जेह्ड़ी साढ़े तगर पुज्जी, ते ओह् थुआढ़े कन्नै जेह्ड़ी सांझी कीती ऐ। होर कोई एह्दे उप्पर अपडेट जि'यां गै औंदी ऐ, ते ओह् थुआढ़े कन्नै अस जरूर सांझी करगे। फिलहाल देओ इजाजत, नमस्कार।